लेकिन समझ में नहीं आओ जे ए देश में का हो गइल बा। कौनो निमन काम के पीछे जन बात नहीं, कौनो ना कौनो बहुवाचक उठते रहता। SIR हो रहल बा, आई देखी एहू के लेके हवा उठता कि सर चाहे मैडम केहू भी केतनो पिटी कपार रुकी ना होई SIR, रुकी ना होई SIR। डेंगू मच्छर मलेरिया कह के कितना भरमाई, डेंगू मच्छर मलेरिया कह के कितना भरमाई। आरामे नाम नु महामंत्र हो, सब जलुआ देखलाई। वाह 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 वाह। तेला बेला चलबो ना दीदी, खेला होवे दमदार, रोको ना होई SIR। वाह वाह वाह। देखो ना होता SIR। बुझाते नहीं खे जे जौना देश में सूप पीट के घर से दलीदर खेदल जाला, सूप पीट के खेदल जाला घर से जहाँ दलीदर, आ वही घर में बसी बहसुआ रही घर के भीतर। सूप पीट के खेदल जाला घर से जहाँ दलीदर, आ वही घर में बसी बहतुआ रही घर के भीतर न आ घर भैया धकियावल जई है मजा उड़ाई यार। रोको ना होता SIR, वाह वाह। देखो ना होता SIR। जेकरे माई पुआ पकाई ओकर पुतवा ताकी, जेकरे माई पुआ पकाई ओकरे पुतवा ताकी। आ घर में जो लगाई झगड़ा उहे कहाई काकी। वाह वाह वाह। बहुत गैल माघ दुन 29 बाकी, जे चिल्लाता जे ना होके देंगे आप SIR कि गैल माघ दुन 29 बाकी, उतरी कैल सिंगार। रोको ना होता SIR, देखो ना होता SIR। वाह वाह वाह। बहुत खूब बहुत खूब। घर में कंठी बांध के, घर में कंठी बांध के केहू घूम के करे बजाजी, घर में कंठी बांध के केहू घूम के करे बजाजी। आऊ खोजे बैकुंठ सेती है राम हो जई है राजी। धर्मशाला भारत के जई के मन करी सही कर जई ना ना बिल्कुल ना। घर में कंठी बांध के केहू घूम के करी बजाजी। आऊ खोजे बैकुंठ सेती है राम हो जई है राजी। काल नमी के कमरी ओढ़ले ना होई व्यापार। रोको ना होता SIR, वाह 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 वाह। देखो ना होता SIR। मऊत मोल बियलो ले ले बाजे खूब पिपीरी, बेमतलब के बात के हाला होता जे बियलो आत्महत्या कर रहा है। कहा बियलो आत्महत्या करेगा भाई, वो अपने ड्यूटी कर रहा है। कि मौत मोल बियलो ले ले बाजे खूब पिपीरी, आ टांग उठा के बादर रोक के फेंकरे रोज टिटिहरी। वाह वाह। आ गहुआ खुलल गरोह के भइल, गहुआ खुलल गरोह के भइल, उकठल मुंह मुआर। रोको ना होता SIR, देखो ना होता SIR। वाह वाह वाह। रोकाई होई SIR। आई देखी अंतिम बंद बा कि घर बर्तन के हाल न जानी से ही बनी भंडारी। घर भारत के लोग के आ रही दोसर केहू, बिल्कुल ना। घर बर्तन के हाल न जानी से ही बनी भंडारी। आ घर के भेदी लंका डाड़ी उहे डरारी पारी। वाह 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 वाह। देह ठेठाई दोसर केहू, देह ठेठाई दोसर केहू, दोसरा के मिली पगार। रोको ना होता SIR, बरोबर होई SIR। वाह। देखो ना होता SIR, बहुत खूब। देखो ना होता SIR, देखो ना होता SIR।